अगर आप भी चाहते हैं ARS म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग बाय मां म्यूजिक वर्ल्ड। चल गईली हाथ में कहले किया जइहो हमारा बारात में काटे थमा के भूत चल गईली हाथ में कहले किया जइहो हमारा बारात में सुने के मनवा हमर भइल बा उदास हो सुने के मनवा हमर भइल बा उदास हो सुन हे रामदेव खेली कूदी हमरा संगी बचपन बीतैली कब काहे जाता ससुर रहो सोची के बतिया है बाबा फाटता छतिया है बाबा कहबी न हमरा बगीचा रहो दे द कवनो जड़ी बूटी नता दिलवा जाई टूटी रुक जाई धड़कन हमार रुक जाई धड़कन राइटर नीतीश कहे अखिया से आंसू बहे पड़ गइल भीतरी दारा
रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गंगा पीपर।